पहेली मया के। हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन ह देखत हो मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जो चैनल के माध्यम से आप मन ला हमर छत्तीसगढ़ के छोटे से छोटे, बड़े से बड़े लोक कलाकार मन से आप मन ला हमन ह रूबरू कराथन। तो संगवारी हो, अभी हमर साथ में हवय, डांसर भी हवय, एक्टर भी हवय, कोरियोग्राफर भी हवय, और साथ ही साथ अभी आप मन ह सुने हवा कुछु ले लेना मया के चिन्हा, जेखर मन के भैया मन ह डांसर हवय, आप मन ह जरूर देखे हो। तो संगवारी हो, अभी हमर साथ में हवय विनोद रात्रे जी, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करबो। इंखर मन के जो सफर रहिस हे, कइसे मन ह आघू बढ़िन हे कलाकारी के क्षेत्र म, सब कुछ आप मन ल अपन जुबानी बताही। तो रात्रे जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय, जय जोहार हवय। धन्यवाद पटेल भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब ला मोर विनोद रात्रे के तरफ से मोर जितना चाहने वाला मन ला चरण छू के प्रणाम हे। तो रात्रे जी, अभी हमर मन के तो गोठ बात ह सरलघा आघू बढ़बे करही, ओखर से पहिली तो आप मन ह ये बताओ कि आप मन के रहना कहाँ होथे अउ आप मन के पैदाइशी गांव कहाँ हवय? मैं तो इसे पटेल भाई, मोर पैदाइशी गांव जोधपुर हवे, लोरमी के पास में, खाम्ही बाजार के पास में हवे। वहाँ मैं पैदा लिए हूँ। वहाँ मोर परिवार मन हवे, मोर बड़े भाई रथे। मैं करीब 20-25 साल से मैं बिलासपुर में सेटल हो गए हूँ और बिलासपुर में घुरू अमीरी हवे, वहाँ अपन फैमिली के साथ में मैं रहता हूँ। अच्छा। हाँ। और रात्रे जी, जैसे आप मन के कलाकारी के क्षेत्र म बात करिन, तो कइसे आप मन ह डांसर बने, एक्टर बने, कइसे आप मन ये फील्ड से जुड़े हो, कइसे रुझान होइस आप मन ला कि आप मन ला ये लाइन म आना चाही करके, आप मन ला ये सबके प्रति कइसे आप मन ला लगिस के क्षेत्र म जुड़ना चाही ऐसे करके? मैं तो खैर बचपन से ही कला लाइन म मोर इच्छा रहिस हवय, अउ बचपन से दिल भी कहे कि मैं कलाकार बनव करके। मैं ओ समय टीवी देखव, जेन म मिथुन चक्रवर्ती या गोविंदा या जितेंद्र मन के जब गाना ल देखव, तो मोर मन में ऐसे लगे, काश मैं वो जगह म रह के मैं भी एक डांसर के रूप म देखे ल मिलतिस करके। लेकिन भगवान सुनिस, अउ वही होइस मोर साथ में। अउ जेन समय मैं स्कूल लाइन में रहे हूँ पटेल भाई, वो समय तो पहली क्लास भी में रहूँ, तो छोटे छोटे बच्चा मन गाना भी गावें, तो मोला मोर मास्टर ह बोले कि नहीं विनोद, ते तो डांस करबे करके, तो मैं हव सर करके डांस करव। और शुरुआती दौर में वहीं स्कूल से ही मोर चालू हो गए रहिस हवय। लगातार पहली क्लास से ले करके मैं अपन पढ़ाई करे हूँ, तिहाँ तक ले हर साल मैं कार्यक्रम में अपन वार्षिकोत्सव है या कोई भी फंक्शन में स्कूल में मैं कार्यक्रम करत रहे हूँ। अच्छा, तो जैसे आप मन ह अउ आघू बढ़े तो कहीं से विशेष शिक्षा ले, कहीं सीखे हो, ट्रेनिंग ले बता रहिथे हो आप मन? हाँ, ट्रेनिंग तो करे हूँ मैं, हाँ, बॉलीवुड डांस कोर्स करे हूँ भोपाल में, डांस एकेडमी में। का है, वहाँ मैं रहे के बाद कुछ काम भी करत रहे हूँ, मजदूरी करत रहे हूँ उस समय, मोर परिस्थिति ठीक नहीं रहिस हवय, तो भोपाल गए हूँ, लेकिन कलाकारी लाइन ला नहीं छोड़े रहे हूँ। साथ साथ मैं काम भी करौं अउ अपन डांस के लिए एक समय निकालौं अउ जाके मैं 1 घंटा डेली प्रैक्टिस करत रहे हूँ वहाँ डांस क्लास में। अच्छा, और आप मन के जैसे आप मन ह डांसिंग करथा तो बता रहिथव आप मन कैसे ये फील्ड में जुड़े हो डांसिंग से, और आप मन के पहला एल्बम कौन सा रहिस हवय? और मैं तो छत्तीसगढ़ी प्रोग्राम में डांस करत रहे हूँ। पहली शुरू छत्तीसगढ़ी प्रोग्राम से ही मोर चालू हो रहिस हवय। अच्छा। तो एक दिन अचानक, कहे जाए मोर अच्छा मित्र है और रिलेशन भी, मैं ओला बबा कथों, जेकर नाम है सन्नी मिरी जी। हमन एक संग स्टेज शो करत रहेन, त मोला बोलथे, बोले, "यार, तैं इतना दिन के पुराना कलाकार हस, एल्बम काबर नहीं करस?" तो मैं बोले हूँ कि "यार बबा, मोर तो कोई पहचान भी नहीं है और मैं कैसे करहूँ?" करके। तो ओ मोला बोलिस, ऑफर दिस कि नहीं, मोर साथ तैं एल्बम करबे करके। अब मोला एल्बम लाइन में कोई ज़्यादा दिन नहीं होए हवय, 3 साल होए मात्र। और जो भी मोला सीखे ल मिलिस हवय, तो सन्नी मिरी जी से सीखे ल मिलिस हे। और मोला एल्बम में ओही लाए हे, हालांकि डांस तो बहुत दिन के करत हूँ मैं, हाँ। तो मोला पहला ब्रेक मिलिस, ओह दिस हे मोला गोफेलाल गेंदले जी गाना रहिस हे, तोर मया म हो गए दीवाना अपन मोला मान ले करके, वो बढ़िया मोर मिलियन पहुँचे रहिस, सुपर डुपर गाना रहिस वो भी। अच्छा, तो जैसे अभी आप मन के सबसे सुपरहिट एल्बम है कुछु ले लेना मया के चिन्हा, एखर बारे में बता रहिथव, यहाँ तक आप मन कैसे पहुँचे, कैसे ऑफर मिलिस आप मन ला? वो गाना का है, जब शुरू में निकलिस ना, त थोड़ा अटपटांग लगे, समझ में नहीं आए वो गाना ह। हाँ। तो जो भी जितना कठिन गाना रहे ना, तो मोला देवे कि ये हर तरह के रोल कर लेथे करके। हाँ। तो वो भी सन्नीच मिरी के वास्ते है, ओला प्रणाम है मोर बाबा ला। अउ जब वो मोला गाना ल दिस, तो बहुत कठिन परिश्रम करके वो गाना ला मैं मेहनत करके वो गाना ला शूट करे रहेन। एक तो बारिश के समय भी रहिस हवय, एक टेक करन, फिर बारिश हो, फिर ऐसे हो, अउ ओमा मोर हीरोइन भी मस्त रहिस हवय, शिल्पा जी, वो भी मोला अच्छा सपोर्ट करे रहिस हवय। अउ ऐसे करके वो गाना ह जब बनाएन, फिर बढ़िया ओकर चलन पकड़ लिस वो गाना ह। अउ आज मोर वही पहचान मिलिस, जहाँ भी ककरो भी, कोई भी कलाकार के साथ में अगर स्टेज शो करे बर जात हूँ, तो सब जान डारथे कि यार, ये तो विनोद रात्रे, मया के चिन्हा वाले करके, बस वही मोर पहचान है। अच्छा, और रात्रे जी, आप मन ह बहुत सारा हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के साथ में अभी स्टेज प्रोग्राम मंच करे ह, तो बता रहितेव अभी तक कौन कौन कलाकार के साथ आप मन ह चले ह, प्रोग्राम करे हवा? मैं ह तो वैसे शुरुआत मोर बचपन के जो कार्यक्रम रहिस हवय, जेन समय तबला, हारमोनियम, बांसुरी अतकेच म चलय, बेंजो में चलय, तो मैं रामकुमार पोर्ते जी के प्रोग्राम म चले हंव। अउ गोरेलाल बर्मन हे, पुराना कलाकार हे, इंखर संग मैं सीखे हंव जाके वो समय में। अउ भैया मन मोला जब देखंव तो एक आध गाना दे दें, वही में मोला संतुष्टि मिले। फिर मोर रनिंग पकड़िस हवय गोफेलाल गेंदले जी के प्रोग्राम म, काफ़ी नाम रहिस मोर। अच्छा। फिर अभी वर्तमान में बहुत से ऐसे कलाकार मन से करे हंव, शशि भाई संग भी करे हंव, श्याम संग करे हंव, श्याम कुटेलिया के साथ में। अच्छा। अउ अभी तो फिलहाल वर्तमान में दिलीप राय के साथ में चलत हंव, 3-4 साल हो गिस हे। धनी रामचांदने के साथ में चले हंव, मोहन बघेल में। प्रायः छत्तीसगढ़ के ऐसे जुन्ना से जुन्ना कलाकार अउ नया से नया कलाकार मन के साथ में अभी भी प्रोग्राम करत हंव। काबर कि मोर जो डांस हे, वो हट के डांस हवय। काय मैं कोर्स करे हंव बॉलीवुड के, तो मोर डांस ऐसे लगथे कि पर्दा में चलत हे। अच्छा। तो नया नया कलाकार भी मन बिल्कुल बुलाथे कि आओ, आप मन मोर साथ प्रोग्राम में जुड़ो करके, तो मैं बिल्कुल मोर सहयोग रथे, वो करथंव मैं ह। अच्छा। और आप मन जैसे कि अपन से बड़े बड़े कलाकार मन के बीच में स्टेज शो करथव, प्रोग्राम करथव, तो आप मन ला कैसे अनुभूति होथे ये संगीत लाइन में आप मन ह हवा तो? बहुत बढ़िया लगथे। अउ मैं तो अभी तक अपन आप ला बच्चे ही समझथंव, अउ मोला छोटे से कलाकार से भी सीखथंव, बड़े से भी सीखथंव मैं ह। अउ मोर एक अच्छा चीज़ हे कि मैं इंसान के जो अच्छाई हे, ओला पकड़ के चलथंव पटेल भाई मैं ह। अउ बहुत कुछ मोला सीखे ल मिले हे, अउ अभी भी मैं सीखते हवं। मोर अभी जितना जो मोर से नया नया लइका मन जो कलाकारी करत हे ना, उनकर से भी मोला सीखे बर मिलथे। अच्छा। हाँ, अउ अभी तक जिंदगी में सीखहूँ च मैं ह। अच्छा। और रात्रे जी, आप मन के शिक्षा दीक्षा पढ़ाई के बात करें तो बता रहितेव कहाँ तक आप मन पढ़ाई लिखाई करे हो? पढ़ाई तो मैं ह पहली से 12वीं तक करे हंव, अउ कुछ कारणवश मोर परेशानी के नाम से या मोर गरीबी के नाम से मैं ज़्यादा पढ़ाई नहीं कर पाए। अच्छा। मैं 11वीं पास हंव, 12वीं करत रहे हंव, फिर मोर ऊपर कुछ विपत्ति आइस तो मैं शायद ओला नहीं कर पाए पढ़ाई ला। अउ पढ़ाई लाइन भी में मैं बहुत अच्छा एक इंटेलिजेंट छात्र रहे हंव। मोर 5वीं, 8वीं, 10वीं के परसेंटेज देखबे तो बहुत बढ़िया हे। 5वीं तो मोर लोरमी क्षेत्र में टॉप रहे हंव मैं ह। अच्छा। हाँ, अपन जमाना में बहुत बड़ प्यारा मैं पढ़ाई में बतात हंव, डांस के साथ साथ इंटेलिजेंट भी रहे हंव मैं। अच्छा। और रात्रे जी, अगर आप मन के परिवार के बारे में भी बता रहितेव, कौन कौन हे घर परिवार में आप मन के? अभी मोर परिवार में मोर मम्मी पापा मन तो नहीं हे, खत्म हो गए हे, मोर चाचा चाची भी नहीं हे। अच्छा। अउ फिलहाल मोर बड़े वाले भैया हवय, वो गाँव में रथे जोधपुर में, अउ मैं बिलासपुर में ही रथंव। तो मोर साथ मोर फैमिली हवय, मोर तीन बेटी हे, एक बेटा हे, छोटे छोटे हे अभी, अउ अपन फैमिली के साथ में यहाँ घर द्वार बना के सेटल हो गए हवं। और रात्रे जी, जैसे अभी आप मन ह काफ़ी टाइम से संगीत लाइन से, कलाकारी क्षेत्र से जुड़े हुए हो, तो आने वाला दिन में आप मन ह कुछ विशेष सोचे हो आगू चल के करे के, तो बता रहितेव। हाँ, विचार तो बहुत हवय, अगर भगवान साथ दे तब। मोर इच्छा हे कि जहाँ मैं जाऊँ, जहाँ भी जाऊँ तो मोला पहचानय कि हाँ, ये विनोद रात्रे हे। अभी भी वही स्थिति हे, लेकिन थोड़ा कम हे। मोला जानय लोग बाग कि एक आध ठो बढ़िया से मूवीज़ मिल जातिस, तो मूवीज़ में काम करे के तो बहुत इच्छा हे, करे भी हंव, पर वो छोटे छोटे सीन करे हंव, तो ओमा मोर पहचान नहीं बन पाइस। अच्छा। आज करीब मैं चार पांच छत्तीसगढ़ी पिक्चर भी मैं काम करे हंव, तो ओमा मोर उतना पहचान नहीं रहिस, लेकिन एल्बम में तो सब जानथे, काबर कि मोला दोनों तरफ से देखथे, एक तो लाइव स्टेज शो में भी देखथे मंच में, अउ वीडियो एल्बम भी देखथे। अच्छा। तो रात्रे जी, अगर आप मन के एल्बम के बात करें तो कतेक सारा आप मन ह एल्बम कर चुके हैं, और प्रोग्राम के बात करें तो कतेक सारा प्रोग्राम लगभग आप मन कर ले हो? प्रोग्राम तो पटेल भाई मैं बहुत प्रोग्राम कर चुके हंव। अब 1996 से लेकर के अभी 2022 तक के करीब बहुत प्रोग्राम करे हंव। अब प्रोग्राम के साथ साथ मैं जो एल्बम करे हंव तो करीब 20-25 ठो एल्बम करे हंव मैं ह। अब मोर प्रायः जितना एल्बम हे वो सब मिलियन पार हवय। अच्छा। और रात्रे जी, जैसे अभी हमर छत्तीसगढ़ में छोटे कलाकार हवय, जो मन ह गरीब परिवार से बिलोंग करथे और ये कलाकारी क्षेत्र में आना चाहथे, तो ओखर मन के लिए भी आप मन ह अपन अनुभव से बता रहितेव, कैसे आगे बढ़ा जाए, का चीज़ में ध्यान दे जाए कि ये संगीत लाइन में आगे बढ़ जाए। पहली बात तो छोटे कलाकार मन ला हो या बड़े कलाकार मन ला, वो कलाकार ह छोटे बड़े नहीं होय। मैं ये बोलना चाहत हूँ कि मेहनत और ईमानदारी और लगन, तीनों चीज़ अगर जेन इंसान के पास हवय, अगर वो जो ठान लिस, वो काम ला पूरा करके ही वो ह आगे बढ़ही। अच्छा। और रात्रे जी, जैसे आप मन ह शुरुआती दौर म आघू बढ़े, तो आप मन ह भी बहुत संघर्ष करे हो, आप मन ला आघू बढ़ाए म कोनो विशेष इंसान के हाथ होही, तो बता रहिथव, आप मन ह कोन ला अपन श्रेय दे हव, जो आप मन ला यहाँ तक अभी पहुँचाइस हवय? हाँ, नहीं, यहाँ अगर एल्बम के बात करौं तो बताए हौं, मोला सन्नी मीरी ही पहुँचाइस हवय। अउ अच्छा ओखर साथ मोर संबंध भी हवे, आज भी हमर बातचीत चलत रथे। अउ पहली बात तो मोर मिसेस के भी बहुत बड़े योगदान हवय मोला कलाकारी बढ़ाए में। हर तरह से उनकर विशेष सहयोग, अगर स्टेज प्रोग्राम भी करना रथे, मोर में समय नहीं रहत, पूरा ड्रेस ल मोर पैक कर देथे, जानथे कि ये ये लगथे करके। अउ ये सब उनकर विशेष योगदान हवय। अच्छा, और जतेक भी आप मन के संगीत प्रेमी हे, आप मन ला देखत हे हमर चैनल के माध्यम से, ओखर मन से आप मन ह अउ कुछ मैसेज देना चाहा, कुछ अपील करना चाहा? हाँ, अपील तो करिहौं, जितना मोर एल्बम का है, मैं एल्बम बहुत कम निकालत हूँ अभी के डेट में, और समय समय में निकलत हे एल्बम। और जैसे मोला मया के चिन्हा या तोर मया में हो गए दीवाना, ऐसे जितना मोला मया दुलार दिए हव, वैसे ही अउ मोर आने वाले एल्बम म अउ प्यार अउ दुलार दिए हव, अपन आशीर्वाद बनाए रखी मोर साथ में। जी, और हमर चैनल के बारे में अउ कुछ कहिहव आप मन ह रात्रे जी? बढ़िया है, मनोहर पटेल भाई इतना मेहनत करत हे और काफ़ी दूर से आ करके हमर छोटे बड़े सब कलाकार मन ला ला के मिलावत हवय। तो मनोहर पटेल यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करिहा और बेल आइकन ला दबा दिहा, यही कहना चाहत हूँ मैं। जी, धन्यवाद रात्रे जी, जो आप मन ह हमर चैनल में आए और आप मन के जो सफ़र रहिस हे, आप मन ह अपन जुबानी हमर जतेक भी दर्शक हवय, सबके बीच में आप मन ह रखे हव, एखर लिए आप मन ला तहे दिल से धन्यवाद हवय। और आप मन ह इसी ही आगे बढ़ते रहो, यही हमर तरफ ले आप मन ला शुभकामनाएं हवय। तो संगवारी हो, अभी हमर साथ म रहिस हे छत्तीसगढ़ के डांसर रहिस हे, जेन ला आप मन ह देखे हव कुछु ले लेना, जेन म भैया जी मन ह एल्बम म डांस करे हवय और साथ ही साथ भैया जी मन ह एक्टर हवय, कोरियोग्राफर हवय। तो अभी एखर मन से हमन ह गोठ बात करे हवन और संगवारी हो, इसी ही नवा नवा पहुना आप मन के बीच म हमन ह लेके आवते रहिथन। तो आप मन हमर चैनल म नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर ले हव, बेल आइकन ला दबा ले हव, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो के जानकारी मिलते रही। तो चलो संगवारी हो, फिर मिलबो कोनो नवा पहुना के साथ ऐसी ही गोठ बात करते हुए। तब तक के लिए आप जम्मो झन ला जय जोहार हवय, जय छत्तीसगढ़।